चल ये रास्ता मोला जहां भी ले जाए, वहां मैं जावंव। अरे दुनिया में कोनो मरन मोर बर लिखे होही, अरे बनी भूती तो लिखे होही। चल मैं जावंव रास्ता ला पकड़ के, अउ कोई मेरन मैं अपन बनी भूती कर लूं। देख तो, हमर घर बाबू कहाँ चल दे हे, अभी तक से नहीं दिखत हे। अब बड़ देर होगे मोला चिल्लात चिल्लात, लेकिन नहीं, अभी तक से नहीं दिखत हे। जा तो देखबे, सब घर के डोली मन म ना खातू छिता गे हवे, अउ हमर घर के डोली म एको कन खातू ह नहीं छिताए। देख ले कहाँ किंजरथे, न तो ओला घर के चेत, न तो खेती बाड़ी के चेत, अभी तक से नहीं दिखत हे। एक घाव चिल्ला के देखंव मैं ह। ए बाबू, नहीं सुनत का गो? ए बाबू। जाही बाबू, मोरी आही बहिनी। आ जाही बाबू, मोरी आही बहिनी। जी भर के देखत रहिथंव, मुड़ी ला निहार के। जी भर के देखत रहिथंव, मुड़ी ला निहार के। आ जाही बाबू, मोरी आही बहिनी। आ जाही बाबू, मोरी आही बहिनी। बाबू नहीं सुनत का गो? जी भर के देखत रहिथंव, मुड़ी ला निहार के। जी भर के देखत रहिथंव, मुड़ी ला निहार के। जी भर के देखत रहिथंव, मुड़ी ला निहार के। जी भर के देखत रहिथंव, मुड़ी ला निहार के। जी भर के देखत रहिथंव, मुड़ी ला निहार के। देख ले, बड़ बेर होगे मैं ए पारा ले वो पारा खोज डरेंव, तब भी से बाबू नहीं दिखे भई। मैं काखर घर में जाके खोजंव? ए भैया, हमर घर बाबू तुंहर घर बइठे हे का? नहीं बइठे हे? ते कोंदा हस का गा? ए बाबू गो! कहाँ चल दिहे दई? मैं बड़ बेर हो गे बना, मोर जी गुस्सा गे गोईमान से। अब बाबू आही त इतना गारी दूं, इतना गारी के दूं, त देख लेबे अब। काबर कि देख ले, ओ डहर ले, ओ डहर ले चिल्लाथंव, न तो कोनो मेर दिखे नहीं, न तो कोनो मेर आरो भी नहीं मिले, त मैं काखर घर में जाके देखंव? ए जी तबला मास्टर, हमर बाबू देखे हस का? कतरा गे हे? काखर घर जाथे ओहा? अइसे? अब उखर घर जांव मैं खोजे ला? मैं कखरो घर नहीं जांव, मैं घर में बइठे रहिथंव जाने। ओ आही ओखर मन लगही त, अउ नहीं लगही ना किंजरन दे, हम अपन ना खातू धर के जाके एके ठन सींचबो हम। तय आवत नहीं हे त काय करबो? ए बाबू! Hello, hello, hello. देख तो हमर ह संतोषी कस आवाज लगथे मोला, जाके देखंव तो घर डहर। संतोषी। हम नहीं बोलन भई के, रिसा गे। ए दादा। संतोषी। हम नहीं बोलन, रिसा गे। ते रिसा गेस बेटी? ते नहीं बोलत हस? ते नहीं बोलत हस बेटी? नहीं बोलत हंव गो। ते रिसा गेस? ता? अउ मारथस, तोला बड़ बेर के बड़ खोजत हंव, ते कहाँ चल दे रहेस बाबू? 2 मिनट नहीं होय मोला गए। कहाँ गे रहेस? घर ले अभीच गए हंव, 5 मिनट नहीं होय घड़ी देख के। अभी तो गए हंव लइका। तोला काम बुता चेत हे धुन नहीं किथंव बाबू। काम बुता चेत हावे बेटी। रहितिस ना बाबू, जा देखबे पूरा मासरी धान म बीमारी आ गे हे, अउ सब घर ना पूरा खातू छीट डरे हवे। छीतन दे, छीतन दे, मैं कमाही कबे त नहीं कमांव। नहीं कमा, बस नहीं कमा, नहीं कमा। नहीं कमांव, नहीं कमांव, कुछ भी हो जाए। त कोन पोसही तोला? ते हाँ, ते बेटी। मैं तो कमाएच ला नहीं आय बाबू, त मैं तोला कइसे पोसहूं गो? अच्छा लगिस भगवान, मजा आ गे तो। बेटी। काय बाबू? मोला तय नहीं कमाय कहिथस। हाँ बाबू। जा, तोरे असन ला देखबे, तोर जहुरिया मन ला। आज खेती खार ला सुधार के रख दिस, मेड़ मुही पार ला। आज तोरे अतका बड़हन ना बनिहार चलावत। तैं हस भई गे। त तैं बाबू मोला घरेच ले नइ निकाले हस, त मैं कइसे जानहूं सब चीज के रस्ता ला? जाए कर ना खेत खार, जाना चाहिए खेत खार, जाबे ना त हाथ गोड़ के कसरत होथे, खेती खार घला सुधरथे। अइसे बाबू, ले आज के बाद मैं जाहूं त बाबू। तैं जा खेती खार। मैं नइ जांव बाबू। हाँ। तैं नइ जास ना, मैं नइ जांव। ओखर ले। कोनो मेर ले नौकर ला लेतेस का कहत रहेंव बाबू। नहीं यार, जबरन कहाँ वो हमर पैसा कौड़ी देबो। त कोन ह कमाही बाबू? सही कहेस बेटी। हाँ। तैं कहत हस नहीं नौकर लाए ला। हाँ बाबू। मैं लाहूं नौकर। अउ तैं हबी कबे त हबी जाहूं खोजे बर। तुरंत जा बाबू। तैं ह ना धर के आबे कबे ना, त मैं धरिच के आहूं, चाहे वो ह एक साल लग जाए। अइसे? मैं तो ना, तैं तो मोर ले पहिली के डरेस बाबू, मैं तोला का कहूं, लेकिन ना तोरे असन नौकर ला लाबे बाबू, बढ़िया से। मोरे हाथ का ऊंच। त गो। तभे तो हमर बड़े बड़े भैंसा हे ना बाबू। मोरे हाथ का ऊंच लाहूं बेटी। तभे तो नांगर ल अइसे दबाही। अउ कहूं ए दतका जल कहूं लान देस बाबू। हाँ। त नांगर के मुठिया बड़े बड़े भैंसा हवे, फक ले हो फेंक। त मैं मोरो ले बड़े असन खोज। अउ ऊंचा, तेक ऊंचा। अउ बढ़िया रूप रंग वाले लाबे बाबू। एकदम। तोरे असन लाबे ना बाबू। एकदम बढ़िया असन लाहूं बेटी। हाँ, त ले जाए, अउ बिना धरे मत आबे। नहीं, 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 मैं नौकर धर के ही आहूं घर में। अइसे? मैं जानत हंव मोला बखानबे, नहीं आने का। हाँ बाबू, ले जा त बाबू, पाँव परत हंव गो। हाँ, खुशी रह। हाँ, ले जा बाबू। जा, हाँ, जा। तोरे असन आनबे। बढ़िया असन आनबे। जेन मिलही तेन ला लाहूं। चल दादा, चलना चल। ई चीज पूछो। ए दाऊ जी, ए दवई जी, एती पलट। भैरा हे रे। चल, ए पारा नइ मिलिस, ओ डहर जाके देखा। चौरा म गोंदा रसिया मोर बारे म पताल रे, चौरा म गोंदा, चौरा म गोंदा रसिया मोर बारे म पताल रे, चौरा म गोंदा, चौरा म गोंदा रसिया मोर बारे म पताल रे, चौरा म गोंदा। कइसे मौसी? तुंहर गांव नौकर मिलही? तोर ददा का करथे? तोर ददा का करथे? इहां नौकर मिलही भांची? हाँ। वाह, जोरदार। काखर घर जांव लइका? ए, दिखा घर, दिखा। चल रे, चल बे। तोर ददा लगही नौकर। नहीं बताओ तुमन जी। हे ददा, ते कोन जी? देवा? देवा नाम हे? काखर नाम हे बे देवा? बता ले। अरे मैं तोर ददा के नाम हे कहात हंव रे। ए बाबू रे। हाँ, का बात हे? तैं कोन अस? कोन अस कहिथों रे? अब मैं जइसे भी हों तो सामने दिखत हंव मैं, हाँ। हाँ। लेकिन तैं कोन अस? मैं, हाँ? हाँ। मैं कोन? हाँ। मैं कोन रे? हाँ, वो लइका बता दिस। ये जतना बइठे तेन कहाथे। मैं आदमी हूँ। आदमी अस तेला जान आदमी जात। लेकिन का चीज हे, का चीज ला पूछना चाहत हस तैं हा? मैं हा नौकर खोजत हंव बाबू रे, तोर पता म हे का? अच्छा नौकर, देख ले संगवारी हो, अरे ए आदमी पूछत हवे मोला नौकर। अरे गांव बस्ती में एक दूसर ला मैं काबर नौकर बतांव? अरे महूं ला जरूरत हे, एखर ले मैं ही लग जाथंव, एखर यहाँ नौकर। ए सुनत हस? हाँ। तैं खोजत हवस नौकर। मैं खोजत हंव नौकर। अउ मैं खोजत हंव मालिक। मजाक मत कर रे। मैं मजाक नइ करंव। सही कहात हस? हाँ। अरे वाह, क्या बात जी। जबरन वहाँ देवा हुआ ददा उदा ला कहात रहा। तैं लगबे ना नौकर? हाँ, मैं लग जाहूँ। चल, बहुत बढ़िया। मोर घर जाबे। हाँ। खेती के काम करे लगही, खेती बाड़ी के तोला। पूरा खेती बाड़ी के काम कर लेथंव मैं। बन जाही ना? हाँ। अउ महीना में लेबे देबे तेखर मने पेट बिकाली बर पैसा कौड़ी कतना कन लेबे? अच्छा, पैसा के बात करे बाबूजी। हाँ। सुनथस मालिक दा। रपकन बता रे, पानी आही त। अरे मोर शरीर भर कपड़ा, अरे पेट भर मोला खाना चाहिए। बस। बस। ओतकेच? हाँ। अरे वाह, क्या गजब के बात है यार। चल कोई बात नहीं। ले चल जाबो। चल बेटा जाबो। चल। तोर नाम का हे रे? तोर का नाम से बोलाहूँ मैं? अच्छा, मोर नाम ला? हैं? एला का नाम ला बतावँव गा? नहीं, अपन नाम ला छुपा, कोई दूसरा ही नाम बता देथों मैं। अच्छा, मोर नाम ला पूछे मालिक दादा? हाँ? मोर नाम हवे, का नाम ला बतावँव? अरे, तोर नाम ते भुला गे हस रे। मोर नाम ना, हाँ? बुद्धू हवे। बिक्कट बेर में बताए रे बुद्धू अपने नाम ला। कइसे करबे, सोचे लगथे। चल, मोर नाम बुद्धू हवे। चल जाबो भाई। ले चल जाबो। हाँ। एती ले, एती ले, एती ले। एती ले। हाँ। चल। धरती के अंगना मा अउ चंदैनी गोंदा फूल गे, फूल गे। माटी के भांड़ा। इही हवय। इही आय हमर घर बेटा। हाँ। इही आय हमर घर। इही मेर रह। हाँ, मैं इच मेरन हवों। काला देखत रहे ऊपर डाल। नहीं, घर ला देखत रहे, बढ़िया काला लगत देखत रहे। घर ला, घर ला। हमर घर ला? हाँ, बढ़िया लगत हे, अच्छा लगत घर हे। चल ठीक हे मेरा बेटा। हाँ। संतोष बेटी। आई आ गे बाबू। मैं आ गे बेटी। एल बाबू पानी पाए परत हे। हाँ, बेटी, खुशी रहो। बाबू, नौकर कति बर हे गो? बाबू, नौकर कति हे? एत खड़े। बढ़िया पूछथा मोर बाप, नौकर कति हे अइसे कहिके, एत खड़े हे किथस। ये तोला कइसे लगिस देखाए त? बहुत राड हे गो। हाँ, महूँ तोर ददा हूँ। त मैं कहीं दूसरा कहत हँव गो? नहीं त नौकर काहे बाबू, काहे बाबू, मोला आनी घानी मुनी किंदार देबे। बने कहत हँव बाबू। मैं हो, ये तो बड़ा मुश्किल में पाए हों। देवा टूरा बताइस त जाने। सही गो, एकदम बढ़िया हे बाबू। एकदम एक नंबर बेटी। एकदम बढ़िया बाबू। ऊपर खड़े जा, पानी लेके देबे। सही बाबू। कहाँ लोटा गो? अब नावा आँखी बेटी, मारे इसी तरह। कति बर हे नौकर हा? फूटी गे नहीं अब। कहाँ हे रे? इही आय? इही आय नौकर? हट, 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 हट। बाबू नहीं सुनत का गो? काय वो, काय मोर महतारी, वो काय दाई ददा? तोला दुनिया में नहीं मिली सही? नहीं, भाई, बरबसपुर में मिली देवा के ददा ह। अइसे? कहाँ रहिस खैरागढ़ के बधिया चरवाहा ल धर के लाले हस? नो, वो बरबसपुर के देवा के ददा हे। देवा के ददा हो, देवा। देवा मछली के नहीं बेटी, देवा। जा, जा, पानी लेके दे। उहे नौकर को। त बेटी, कतका सुग्घर लइका हे। लाले हस बाबू। खेती बाड़ी काम करे ले एक नंबर जानथे वो लइका ह। सीधा साधा बिचारा, का करही, गरुवा हे हमर मन ताय पानी दे देथन। ए ले नौकर पानी, गोड़ धो ले। गरुवा हे लइका ह, इज्जत गरुवा हे गऊ। गरुवा हे? नहीं, वो लइका अच्छा हे कहा बेटी। हाँ, वइसने नहीं कहा बाबू। ए मालिक ददा। का ए परान रे? ए पानी दिस तेन कोन हरे? कते हे? पानी दिस तेन हे। मोर बेटी हे, बेटी मोर। अच्छा, तो मोर लइका हे रे, मोर, मैं, मने तोर बेटी हे? हाँ। मोर एके झन बेटी। एके झन हवे का? हाँ। बढ़िया दीदी हे। हाँ। ए सुनत हस बेटा? हाँ बाबूजी। ए ह आज ले तोर दीदी हे। हाँ। ओए बेटी, आज ले ना एला भैया कबे। तो हाँ, तुमन ला बारंबार समझात हों मैं ह। आज ले भैया। हाँ बाबू। अउ आज ले दीदी। हाँ, हाँ, अब मोला मालिक वालिक दादा मत कह, मालिक वालिक नहीं, मालिक वालिक नहीं। आज ले मोला बाबूजी कहिबे। अउ ये जतना मोर घर दुवार हे नहीं बेटा, हाँ। ओमे तोर अधिकार हे। जतका मोर खेती खार हवे दसों एकड़, हाँ बाबूजी। ओमे भी तोर पूरा अधिकार हे। ठीक हे बाबूजी, पाँव परत हँव बाबूजी। अरे नहीं लगे बेटा, नहीं लगे। तेहा आज ले बढ़िया सुघर रहिबे घर मा। हाँ। अउ 10 झन बनिहार ला चलाबे। तैं ओखर बर चिंता मत कर बाबूजी। जेन लगही तेन मोर घर मा खाबे। हाँ। जेन लगही तेन मोर घर मा पहिरबे ओढ़बे। हाँ बाबूजी। त एक काम करी। हाँ बाबू, ओला ना जा, जल्दी करना, हमर डोली मन ला देखा के आ जाबे, अउ मैं खाना बना के रखत हँव, जा जल्दी आबे बाबू। एकदम जल्दी हाँ, बेटा। मैं इही मेर, हाँ। चल बेटा बुद्धू। कहाँ जाबो? कहाँ जाबो? ये तोर दीदी हे ना, तोर दीदी हे बड़ा फंदिन हे, नइ जाबो खेत डहर त बखान रहिथे, एक काम कर ना, जाबो। चल तोर धनहा डोली ला पूरा देखा देबे। हाँ यार, ये ठीक रही। हे नी? हाँ, चल तो जाबो, चल। हमर डोली डहर। चल जाबो। तोला गाना उना गाय ले आथे रे? नइ आय। नइ आय रे? हाँ। त कोनो नाचा पार्टी में तोला भर्ती करहूँ साले ला। गाना गाय सीखबे। त गाना गाय सीखहूँ तभे तो मोला नाचा वाले लेगही, नहीं त कहाँ लेगही? चल। बीच रस्ता म मोला दगा दे संग रे, मोला उड़ते चिरैया। हाँ, मैं जात हँव बाबू, ते घरेच म रहिबे। कते जंगल, कते झाड़ी, कते बनवारी, आजा, आजा भैया। कति मेरी पीड़ा पीड़ती हूँ बिना, कति मेरी फांसी उतारा। इही झाड़ी, इही जंगल, इही बन मा वो। आओ, आओ बहिनी, इही मेरन टेड़ा ला टेड़ती हँव ना। इही मेरन बासी ला उतारे देखना। इही मेरन बासी ला उतारे देखना। इही मेरन बासी ला उतारे देखना। ये ना का नइ सुनेस का? ले देख, ओतका दिन ले हमर मालिक घर ना नौकर उकर नइ रिहिसे। तुँहर डोली के मेड़ में कांदी ल वेलात रहिन, गांव के चोट्टी मन चोरा चोरा के लेगत रहिन सुघर मेड़ के कांदी ल। अब तो मैं आगे हँव, कतरा ले आहूँ तुमन मेड़ में, देखो भला। ए नौकर। अरे तैं हस दीदी। हाँ, मैं हरँव गा। अरे मैं कांदी चोराए बर आत हँव, इसी के डहर देखत रहेंव। अइसे? हाँ। मैं भी कहत रहेंव, देख ते नौकर कइसे नइ देख सके दई, ते मत गारी घोला देवत हवे अइसे कहिके। नहीं, मैं ओती ला देख के चिल्लात रहेंव। मैं ह ना, हाँ। तोर बर सुंदर खाना धर के लाए हँव। अच्छा, खाना लाए हस दीदी? हाँ। खाना लाए हवस? हाँ। हमर खेत म झाला बने हवय, ओ झाला में जा मड़ा दे। अरे भूख लगही त मैं अपन खाना ला खा लूहूँ। अइसे? हाँ। वइसन बात थोड़ी। त? हमर बाबू का कहिके भेजे हवे? का कहे हवे? मस्त बेटी तोर आगू म बइठार के ना खवा लेबे तब भेजाबे बेटी, अइसे किहिस ना, हमन ना छोड़ के नइ जावन। सुनत हस? तैं मोला खाना ला खवाबे तो मैं नइ खा सकँव। नइ खा सकस? लड़की मन के सामने में खाना खाथँव ना, मोला लाज लगथे। अई लड़कियन के आगू में खाथस त तोला लाज लगथे? लाज लगथे। अउ तोर घर म माँ बाप नइ रिहिस होही का? मैं अपन हेर के खा लेथँव एके झन। अइसे? हाँ। त हेर के खा लेथस? हाँ। त हेर के खाबे ना, त हम खाना नइ दन, हमर बाबू हमला खिसियात। नइ खिसियाय ना, ते खवा बता देबे बाबूजी ला। अउ का किहिसे? हाँ। मस्त बेटी तोर कोरा म बइठार के ना, ते ह ओला खवाबे, तोला वो ह खवाही। मोला उदासी लगथे, मैं नइ खवा सकँव। नइ खवा सकस? हाँ ना, मैं खा नइ सकँव। वइसन म नइ खात, हम खाना धर के लेगत हन। कहाँ? ई घर लेगत हन। झाला म रख देना दीदी, भूख लगही तहान मैं खा लूहूँ। मतलब नइ राखँव। रख देना दीदी। नइ राखँव गा। तें ह ना बड़ बेर के, हाँ, तब बेर के कइसे कहिथस? ए वो, ए वो, ए दीदी, ए दीदी कहिथस। हाँ, तो कहथँव। अउ मैं तोला कइसे कहिथँव? ए नौकर, ए नौकर, ए नौकर, अइसे कहिके। कहत तो हवस भाई। त का भगवान ह नाम उम नइ बनाए होही? अच्छा, नाम ला पूछे? तोर नाम का हे कहिथँव? अच्छा, मोर नाम हवे बुद्धू। गा अउ? ईमान। बड़ा सुग्घर हे गा। सुनत हस दीदी? हाँ। अरे गाँव बस्ती में जाथँव, तोर बहिनी के का नाम हे रे बुद्धू, अइसे के पूछथे, त तोर नाम ला त नइ जानँव। हाँ, नइ जानस। त तोर का नाम हवे? मोर नाम ला पूछे? हाँ। मोर नाम ला बता रे, तुमन खुद नइ जाना, समझ गे? ते जान रेस रे, मोर का नाम हे? वइसन नइ ना हे टूरा। मोर नाम ला पूछेस गा? हाँ। मोर नाम ला बुधिया हे। अच्छा, तोर नाम बुधिया हवे? ता। बढ़िया नाम हे दीदी। बड़ा सुघर हे ना? मोर नाम हे बुद्धू। अउ मोर नाम हे बुधिया। बुधिया। बड़ा सुंदर जुड़िस ना नाम हे। एक नंबर। कहात लगे भाई अउ बहिनी। अरे भाई बहिनी के नाम ह बढ़िया सुंदर जुड़े रथे। का भाई, कइसे कहेस? भाई बहिनी के नाम हे। वइसन वाले बात नोहे, समझ गे? का बात हे? बड़ा सुघर नाम ह जुड़ गे नहीं? हाँ। नाम तो जुड़ गे हे जी, अगर कहूँ जोड़ी जुड़ जाए तो जान दे कहिथे। ए सुन तो। काय? तें ह ना आज ले मोर हो गेस अउ मैं ह ना तोर हो गेंव। अइसे काय बोलथस तें बुधिया दीदी? तैं बोलथस त ये बात मोला समझ में नइ आवे। अइसे? तोला समझ में नइ आय ना, समझा सकथस, सुनथस? देख तो आज तें कइसे दिखत हस, अउ मोर बाबू कइसे दिखत हे। अगर कहूँ ये ना बुधिया के दिल म आ गेस ना जी, त मोर बाबू अइसने पहिरे ना, तइसे तोला पहिरा के नौकर लगा बर भेज दिही दीदी। अरे कहात लगे एक गरीब किसान घर के बेटा, एक नौकर आदमी, तैं एक अमीर घर के बेटी। अमीर अउ गरीब के मिलना जुलना नइ होवय। ए दाई, गरीब अमीर के बात कर दे जी। हाँ। आज के दुनिया में गरीब अउ अमीर देखे नइ जाय, समझ गे? दिल देखे जाथे, दिल। अगर तोर मोर प्रेम होगे ना, त दुनिया छोड़ के भगा जाथे। नहीं बुधिया दीदी, तैं शब्द बोलत हस, ते शब्द मोला समझ में नइ आय। चुप! तैं अगर कहूँ दीदी कहेस ना, त इधर तोर मुँह ला सच्ची फोड़ दूंगा। तैं पिचकोला चाहे सील दस मोर मुँह ला, लेकिन मोर मुँह से निकलही मैं तोर बिगर एक पल नइ रह सकंव जी। नहीं, तैं ये शब्द बोल मत तें हा। भाती मया लागे बुद्धू। अइसे मत बोल बुधिया दीदी। जब ले मोर घर में आएस ना बुद्धू, मोला अइसे लगत हे मैं बता नइ सकंव। नहीं बुधिया दीदी। देखे बिना छूटत हे परान। अइसे मत बोल। आजा थोकन जी। ए बुद्धू। नहीं बुद्धू। मालिक दादा, होगे डर शरीर मा। कइसे आवंव बहिनी हो, कर देही मालिक दादा, होगे डर शरीर मा। भाती मया लागे। नहीं दीदी। कइसे आवंव तेरे जरा तो आजमा के देखो। अरे मैं कइसे ना तेला तो साथ दे। होगे डर शरीर मा, होगे डर शरीर मा, होगे डर शरीर मा, होगे डर शरीर मा। हेलो। अगर तैं मोर संग प्यार नइ करबे ना, त ए मेर में फांसी लगा के मर जाहूं। तैं फांसी वाले बात करथस दीदी। हाँ जी। अरे अपन बाप के एक झन बेटी हवस, तैं अपन बाप के जाबे, ए गाँव बस्ती के कखरो नइ जावस तैं हा। अउ तो? भाई मोर का जाबे तैं, मैं तो एक तो अइसे? नौकर। मोर जिंदगी में तोला परवाह नइ हे। तैं अइसे मोला मत फंसा तैं हा। काबर? बने। मन मा समाए तन समाए रे, करेजा मा समाए। तोर बिना राजा मोला रे, कछु नइ सोहाय। तोर बिना धनी मोला रे, कछु नइ सोहाय। समाए वो समाए, तैं करेजा मा समाए। रानी मोला वो, रानी मोला वो, कुछु नइ। अरे काय बोलथस भाई? मन मा समाए, तन समाए रे, करेजा मा समाए। तोर बिना धनी मोला रे, कछु नइ सोहाय। तोर बिना राजा मोला रे। अरे अइसे का बोलथस, समझ में नइ आय, मोला छोड़ दे। मोर हाथ ला छोड़ दे, हाँ। अरे मैं नइ अपना सकंव मैं। नहीं, मैं तोला नइ अपना सकंव मैं। नइ अपनास ना? नइ अपनांव। नइ अपनास त झन अपना, समझ गेस? ए खाना जइसे धर के घर में धर के लाहूं ना, हाँ। वइसे धर के मर, काली भूख मरे, अभी मर जा, मोला कोई मतलब नइ हे। ले, ले, हाँ, ले, नइ हे। हाँ, ले जा। हाँ, हमन जात हन घर। ले जा, कहीं ले। बना दे रे। बाबू, बाबू गो, बाबू नहीं सुनत का गो? जाते के बाबू। काय बेटी? मैं के बाबू, मैं कइसन हफरत हस बेटी? तोला का होगे मोर दाई? मैं मुड़ धर के बइठ गेंव बाबू। काबर बेटी वो, हे ददा गो, का होगे हे दाई? मैं मर गेंव दाई। मोर कनिहा भर के धान ला चिकन गरुवा ला चरा दिस बाबू, कहाँ नौकर ला धर के लाय हस गो? हे ददा, मोर पेट फूट गे रे। हैं? काला चरा दिस? धान ला बाबू, साहब चर दे हे, एको ठन नइ हे। हे भगवान, मैं का करों दाई? पूरा गासा जात ले चर दे बाबू, ए ददा। कते दिन में उल्हो के वो कते दिन में होही, अब कते दिन में होही लइका? हाँ बाबू। गय बेटी, मोर अतका अतका धान हा बारी गय वो। मैं खाना धर के गेंव बाबू, नौकर कर ना। हाँ बेटी। मार नौकर के बाबू, नौकर सो रहे गो। ए ददा गो। घटा, घटा। ओखर नाक ह बाजे, तेहा सांस लेवत हस। चिकन चरा दे हे, तोला हंसी सूझे हे, जा त देखबे। तहन ना बाबू, खाना लेके मढ़ाएंव, मोला नइ देखिस कि ना, हीरे, हीरे, अइसे कहत हे। मैं केहेंव, कस रे रोगहा, तोर चेथी में ल लगातेंव, सुधर जाते अइसे कहिके। लेकिन अब का करबे बाबू, बाबू आने अइसे कहिके ना चिरमुरा चिरमुरा के रहि गेंव गो। मैं वो एखर सेती मोला हंसी बेटी, एखर सेती हंसी आई। तोर दाई ह सोए रहे खटिया म ना। ए मेर मैं सुते रहेंव, ए मेर तोर अम्मा सुते रहे। जइसे नींद घटरतिस, मैं बारी कोती निकलतेंव त उठतेंव। अभी कइसे कहे? मोला वही बात सुरता आगे। ओकरे बाद मोला सेम हंसी आगे। मोर लइका सेम अपन अम्मा का वइसे, वइसे। कोई बात नहीं, धान ला चरा दिस कथस का? पूरा चरा दिस बाबू, जा देख के आबे गोईमान। मैं अभी जात। जा बाबू। अभी जाके देख के आत बेटी। हाँ बाबू, जल्दी कर जाबे, हैं? जल्दी। हाँ बाबू जा। इसी वक्त। हाँ बाबू जा। इसी वक्त। अब पूरा देख के आबे। एकदम इसी वक्त जात मोर लइका वो। भागी, भागी दादा। साह, बने लगिस रे। कतेक असन मार चरे होही, चरे होही एक आका निकला। देवा बेटा, कते मेर ला चरे हे रे? कते मेर ला चरिस बेटा, थकासी लगे दाई यार। कते डहर ले मुंडा गोल्लर डकरत आवत हे रे, फेर धान ला चरही गोल्लर ह गऊ। एक दर तो ना अच्छा लग गेड़म, लेगहूं पिटत पिटत तो खैरागढ़ के कांदी भुसमोई लाहूं वो गोल्लर। कोन ला मुंडा गोल्लर कथे दादा? ये बरबासपुर के मुंडा गोल्लर हे जी। अरे मुंडर गोल्लर। हाव भला कथा। अरे गोल्लर आजी, गोल्लर आते हैं। कते डहर डकरत हे गोल्लर ह, बाड़ा ह। ये दादा, बाड़ा गोल्लर? तोर दादा हो रे, कोई गोल्लर उल्लर नो हो। अरे वो डहर ले दिखत रहिस ना गा। हाँ, सुनत हस बेटा? कइसे बाबूजी? अउ वहाँ जाऊँ, हाँ, अरे, आज पहले बइठे हों खेत के मेड़ में। काबर? कहीं नहीं, बस थकासी लगी सुया का। थकासी लगी, तेखर सेती बइठे हंव कल की दाई, कहाँ गे रे? इच मेर ला कहे हे, इच मेर ला रे, इच मेर ला कहे रे। ते जानत हस अभी पानी गिरिस नहीं। तो पानी गिरिस तो पानी ज्यादा होगे तो पानी में मेर सर गे। दांत थोरे टूटिस। टूटी टूटन देना। ए मेर कइसे चरिस रे? चरे नहीं हे, नहीं देखा, सर गे हे धान ह तो। हाँ, ये बात सही यार, सर गे मेर के धान। तो कहाँ ये चरही हे, गरुआ गाय नहीं आते ना। मछरी तुलमुलात। अभी पानी में चढ़ी से मछरी तुलमुलात रे। डोली भीतरी साले पूरा पानी मछरी आगे। भुंडा पिला हे। मोला चिन्हे नहीं आओ, भुंडा पिला हे धुन कोतरी पिला हे तेन। बढ़िया ही नहीं फसल हे। पूरा पानी में आ हे ना अभी बड़े बड़े मछरी साले। आज हमन हा मोतीनपुर में देखेन, ओ सुतिया पाट बांधा के तोरे अतका बड़ मछरी ल कही हो तबला जाना था, पच पच सोम दे हे। हाँ, हाँ, एक एक ठन सही घोल, सही घोल। सही बात हे। कोई बात नहीं, हमर फसल जोरदार हे। बढ़िया ठीक हे। तोर दीदी खाना आने नहीं दे? हाँ, ला रही। खास पेट भर? हाँ, हाँ। खास ना? हाँ। चल कोई बात नहीं, अइसने देख रेख करत रहिबे बेटा। अउ मैं ह नहीं, पतला रोटी मस्त बनवा के भेजत हों तोर दीदी करन। हाँ। तैं खा लेबे। कस रे? आय, मैं कहत रहे हों। हैं, काय कहत रहे हस तैं? अब धान मन थोड़ा से निकलही, हाँ। तो निकले के पहले हमन कीटनाशक डाल देते, हाँ। तो खैरागढ़ ले जाके दवा ले ला लेते, का कहत रहे हों? छींचबे रे? छींच देते। अभी जाहूँ का? अब तोला टाइम मिलत होही। हाँ, हाँ, नहीं, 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 ठीक हे, कोई बात नहीं, मैं जावत हों। तेहा रह मेरन। हाँ। स्पीकर ला चार्जिंग चघा के रख देबे। कहाँ चार्जिंग चघाहूँ? वहाँ हवे। अच्छा हाँ, खेत में झाला म हवे, मैं चघा लूँ। ठीक है, ले जावा तो मैं भेजहूँ। हाँ, हाँ। बेटी संतोषी। आ गे मोर लइका। गेस गो? नहीं, नहीं आहों। मैं तो आज नहीं हूँ अभी। पूरा ते खेत चल दे रेहेस बाबू। ये दाई। मैं खेत गे रहेंव, खेत गे रहेंव। सब धान ला चर दे हे, सब धान ला चर दे हे, तोर ददा के मुड़ी ल चर दे हे। ये दाई कते मेर ला चर दिस बाबू। अपन के बाप ला उसने कोई मजाक करही? अरे ओ लइका अतका सुघर हमर धान पान खेती खार के जतन करत हे, कोनो मेर एक ठन गरवा नहीं नहाकन दे साले ला। अतना अपन वफादार लइका, तेन ला तैं वहाँ चरा दिस, चरा दिस कहत रहे। अइसने मजाक मत करबे आज के बाद, बता मैं ना एको दिन खेत नहीं जाए त रहत बाबू जाथे नहीं कि मजाक करे रहे, चल दे सही मा। नहीं कह रहे हो, जा, रोटी पतला पतला बना हाँ, बना के रखे बाबू, तोला केहे नहीं लगे, ओतका बना नहीं फिक्री नहीं कर बाबू। सुन बेटी, अच्छा दबा दबा खवा देबे बड़े भैया ला। अउ हाँ गो। तहूँ खा ले कर ना हे बा। हाँ बाबू, महूँ खा लूँ। दोनों भाई बहिनी मस्त बैठ के खा ले करो। मैं कोनो मेर जाँव, कोनो मेर आँव। जा। त जा ना त बेटा। मैं जात हँव बाबू। जात हँव। जात हँव त गो। जा ना त वो। हत मैं जात हँव गो। जा ना त। देख तो भगवान, चल तो ना मोर बाबू ते दरी रोटी धर के जाबे से कि केहे हे। चल जावँव काबर कि ए दरी अंतिम हे अब। हाँ, मैं अब खेत जाके देखँव। ए बेटी। काय गो? ये काय कहत रहेंव? हाँ, वो बोर खोली ला बहार दो दोनों भाई बहन। मैं आन दिन उही म डेरा डार हूँ, वो महूँ असकट लगथे। टीवी लेगहूँ साले ला आन दिन उही मेरन। बहार दो, हाँ बेटी, लीप बहार दो दोनों भाई बहन। अच्छा लीपहूँ साले ला। देख तो चल जावँव खेत डहर में हा। हाय रे, हाय रे डुमरी कोला कोला छतिया ला, छतिया ला बानी मारी तरी सती चोला रे, छतिया ला बानी मारी तरी सती चोला। हाय रे, हाय रे डुमरी कोला कोला छतिया ला, छतिया ला बानी मारी तरी सती चोला रे, छतिया ला बानी मारी तरी सती चोला। हाय बुद्धू, हाय बुद्धू। मिर्चा ल खा ले हस का दीदी? कैसे? हाय कथस त मैं पानी लात तोर बर। अरे वइसे रहा नहीं जी। त? हाय बुद्धू, ऐसे के? अई आजकल के इतने नहीं समझस का? का हाय बुद्धू? हाय, मैं पानी लात हूँ, पानी हवे कर, बोल। ए, सुन का? हाँ। तोर नाम बुद्धू, तोर काम बुद्धू। त कैसे करबे? हमर तो कामेच वइसने। त ते घर म कैसे करत रहे होबे जी? हाँ? घर म? मस्त अपन घर में रहत रहेन, खेती बाड़ी के काम करत रहेन, काम करन, ओखर बाद घर में आन, खाना खान, आराम करन, फेर जान खेती बाड़ी। ऐसे? सुने जी, अब मैं कैसे लग रहा हूँ? वाह, अच्छा लगत हे। भारी सुंदर ना? भारी सुंदर। ऐसे? हमर घर बाबू हे ना, खैरागढ़ गे हे दवा ले बर। हाँ। जनक रात ले हुड़रिया भाग जाथन। चल, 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 चल। मैं नहीं भागँव। नहीं भागस? नहीं भागँव। काबर नहीं भागस? चल ना जी, ओतका बन्ना तोर 10 सिगरी के बिनती गोई मानते ना, अगर तैं मोर पाँव मत पर, मैं तोर पाँव परहूँ बुधिया दीदी। मोला दीदी मत कह कर, आज के बाद दीदी मत कबे, मत कबे कथों त। नहीं बाँचे रे मुँहू ह गऊ। तोर मुँहू का के तो कहीं नहीं बाँचे हो। बिकट बेर तो हो गया। ते सफ्फो डहर ल ओदार दिस गऊ। मैं जतका के नौका नहीं लगे हँव, ततका के इखर घर। तब बता ना तो। दिल लगी। मोर कर नहीं हे। नहीं हे। का नहीं? वो का दिल कथस तइसने नहीं हे। नहीं हे? हाँ। बिन दिल के हे? हाँ। मैं बतात हँव सुन। दिल लगी मा लगेगी। हमला नहीं लगे भैया दिल उलगा। माँ कसम जी। हाँ, हाँ। ये बुद्धू नहीं छोड़ँव तोला। अरे ते मोला पूछा के कहाँ जाबे बुद्धू? दिल लगी मा लगे दी, ये बुद्धू नहीं छोड़ँव तोला। दिल लगी मा लगे दी, ये बुद्धू नहीं छोड़ँव तोला। जुआ हो गया का? अउ मया होगे तोरे मो, ए बुधनी चौड़ा तोला। होगे तोरे मो, ए बुधनी चौड़ा तोला। धीरे धीरे मोर बर मया बढ़ाए, सब्बो मया ला तैं भुलाए। अब भुला के लगा दिया तो कहाँ भुला पावा? मया के डोरी मा बांधे तैं मोला, कइसे कि राजा भुलाहूँ रे तोला। ए, नहीं फांस रहा, बोलो तो नहीं फांस रहा। सुने जी। हाँ। पानी बिन मछरी तड़पे गा। ये बुधू नहीं छोड़ा। पानी बिन मछरी तड़पे गा। ये बुधू नहीं छोड़ा तोला, ये बुधू नहीं छोड़ा तोला, ये बुधू नहीं छोड़ा तोला। देख ले संगवारी हो, जब ले एकर घर में मैं नौकर लगे हंव, तब ले लड़की मोर पीछे पड़े हवे। अउ नहीं कथंव तो आज साहेब ले मोर बंडी कुर्ता ल चिक्कन ओधार डरिस हाथ पाछू डहर ले। हैं? तेखर ले एक बात हवे, एकर से मैं परीक्षा लेके देखेंव, अउ हूँ कृष्णा परीक्षा लेके देखेंव, केवल प्यार मोहब्बत के परीक्षा लेके देखेंव। उहू ला 5 मिनट के लिए, 5 मिनट में ये परीक्षा में अगर फेल होथे या पास होथे, एकर परीक्षा लेके देखेंव मैं। ए सुनत हस बुधिया? का ये जी? अरे जब ले तोर घर में मैं नौकर लग के आए हंव ना, हाँ जी। तब ले मैं 24 घंटा तोला देखते रहितेंव, अइसे मोर मन लगत मैं रहिथे। तोला बड़ बेर के बड़ चाहत रहेंव, बड़ चाहत रहेंव जी। यहीच ला तो महूँ खोजत रहेंव गा। है ना? ता। इही सेती का कहिथंव जानथस? का कहिथस जी? मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का? मोला कहे जी? बना के तैं छोड़ देबे का? तोरे दिखत बांदर के चिड़िया बइहा बना के छोड़ देबे का? तोरे दिखत बांदर के चिड़िया रे बइहा बना के छोड़ देबे का? अरे नहीं छोड़ंव जी। अरे नहीं छोड़ंव। आजकल लड़का जात मन दोगला होथे जी। लेकिन मैं नहीं हंव अइसन दोगला। अइसे? हाँ। टूरा दिखत बानी हे अइसे चिरैया रे बही बना के। अरे नहीं छोड़ंव। टूरा दिखत बानी हे अइसे चिरैया रे बही बना के। नहीं छोड़ंव। ए बता तैं मोला रे गोइया, काहे तोरे मन मा वो? मोला रे गोइया, काहे तोरे मन मा वो? का भरोसा हे टूरा ला, ए छोड़ी दे। अरे, नहीं छोड़ंव जी। का भरोसा हे टूरा ला, ए छोड़ी देबे मोला रे। ए बता तैं मोला रे गोइया, काहे तोरे मन मा वो? ए बता तैं मोला रे गोइया, काहे तोरे मन मा वो? का भरोसा हे टूरा ला, ए छोड़ी देबे मोला रे। का भरोसा हे टूरा जात के, छोड़ी देबे मोला रे। मझधारे मा डोंगा ला बोर देबे का? आजकल के लड़का मन से कोन विश्वास करी? कोन विश्वास करथे बहिनी? बोर देबे। अइसा मत कर। तोरे दिखत बानी रे, बना के छोड़ देबे का? तोरे दिखत बानी रे, चिड़िया रे, बइहा बना के। हाँ। एक जाते जाते ना, मैं तोर बर ना एक ठन बात सोचे हंव। काय बात सोचे हवस ना, तेही बता डर। अइसे? हाँ। तो ना, अंगूठी में ना मुंदरी के चिन्हा दे के जाते कहत रहे हंव। वही बात ला महूं बोलहूं कहत रहे हंव। सही बात? तैं घर चल देबे ना। हाँ। तैं चिन्हा देबे। हाँ। वही चिन्हा ला देख देख के तोर याद आही ना, देख देख। अइसे? एला तो देखतेच रहिबे, हाँ? बिल्कुल। मोर याद ला मत भुलाबे जी। नहीं भुलांव जी। पक्का? पक्का। तोरी अंगरी मा मया के मुंदरी डालहूं। तोरे अंगरी मा मया के मुंदरी डारहूं। तोरे अंगरी मा मया के मुंदरी डालहूं। मोर, मोर, मोर। मुंदरी डालहूं, जियत ले चिन्हा रही गा, जियत ले चिन्हा रही। मोर हिरदे मा पिरित के दिया बार दे। हाय, हाय। मोर हिरदे मा पिरित के दिया बार दे। मोर हिरदे मा पिरित के दिया बार दे। मोर हिरदे मा पिरित के दिया बार दे। जियत ले चिन्हा रही, जियत ले चिन्हा रही। जियत ले चिन्हा रही, जियत ले चिन्हा रही। तोर अंगरी मा मया के मुंदरी डारहूं। तोर अंगरी मा मया के मुंदरी डारहूं। जियत ले चिन्हा रही, जियत ले चिन्हा रही, जियत ले चिन्हा रही, जियत ले चिन्हा रही। ए बुधरी दी। काय? मैं तोला नहीं अपना सकंव। नहीं अपना सकस? हाँ। अतना पन में नहीं अपना सकस? मैं नहीं अपना अइसे मोर का गलती हे? अइसे मोर का कमी हे? अइसे तोर कोई कमी नहीं हे, लेकिन मैं तो तोर परीक्षा लेत रहेंव, परीक्षा में फेल होथे कि पास होथे अइसे कहिके। लेकिन तैं तो पास हो गेस, पर भी ना, मैं तोला नहीं अपना सकंव। नहीं अपना सकस? हाँ। अइसे? हाँ। पक्का नहीं अपना सकस? पक्का नहीं अपना सकंव। अब बहुत हो गे। बड़ बेर के ना मोला 2 दिन हो गे तोर सना पाछू पड़े, लेकिन तैं ना कोन खेत के ढेला सीधस। तैं कुछ भी समझ लेस भाई। लेकिन देखबे ढेला का होथे तेला। ले का होही, जे भी होही, देखे जाहूं मैं। अइसे? हाँ। अब देखबे तोर ऊपर का आही तेला, समझ गे? ले ठीक हे, जो भी आही, ओला मैं भोग लूहूं। भोग लेबे? हाँ। भोगे बर तैयार हस? बिल्कुल। देखबे आगू आगू का होही तेला। ले ठीक हे, मैं देख लूहूं। हाँ, ते मोर घर ला छोड़, खेत ला छोड़ के ना ते कोनो मेर मत जाबे। अरे जाबे नहीं करंव मैं खेत। हाँ, पक्का देखबे अपना करते हैं अपना। जइसे तो चले आते से देखबे अपना। अरे हाँ, जा। हाँ। हाँ, जा। हाँ, मैं जात हंव। जा, जा। मैं का करी रे बाबू गो, मैं का बाबू गो। हे बाबू गो। बाबू गो। हे दाई। हे बाबू, मोर चोला नहीं बाँचे दाई वो, कहाँ चल देस बाबू? मैं अइसने दुख ला जाने रहतेंव बाबू, मैं नौकर लगाए बर नहीं भेजे रहतेंव बाबू, कहाँ चल देस गो? बेटी। आई, ते बाबू कहाँ लुका रे गो? मैं का करी रे बाबू? रे नौकर! रे! का बात हे बाबूजी? रे नौकर! काबर चिल्लाथस बाबूजी? पाँव परत हंव बाबूजी। हट! बाबूजी मत बोल मोला। आज अइसे का बात हो गे बाबूजी, तैं एकदम गुस्सा से बात करत हस बाबूजी। गुस्सा से? ओ दिन गुस्सा से बात करत रहेंव, लेकिन आज मैं प्यार से बात करत हंव। आज अइसे कोन से मोर से गलती हो गे बाबूजी, तैं मोर से अतेक नाराज हो गे हवस? अच्छा, तोर से कोई गलती नहीं होय? ए बुद्धू। हाँ बाबूजी। साले नौकर, तैं मोर बेटी ला का बोले हस? मैं तो कुछ नहीं बोले हंव बाबूजी। तैं मोर बेटी ला कुछ नहीं बोले हस? हाँ। तोर हिम्मत कइसे होइस? तोर हिम्मत कइसे होइस मोर एक झन बेटी ला बुरी नजर डाले के? बाबूजी। अरे? साले गंदी नाली कीरा, आज दर दर ठोकर भटका खात रहेस गली गली में, तेला मैं अपन बेटा समझ के अपन घर में दर्जा देंव। वइसे कुछ नहीं बोले हंव बाबूजी। का गलती करे हंव? आज मोर कोई बेटा नहीं हे कहिके आज तोला बेटा के दर्जा देंव। हाँ बाबूजी। लेकिन आज तैं नमक हरामी करेस। अरे तोर जइसे कमीना ला तो मार डालना ठीक हे, लेकिन मोर सामने साले सकल देखाना बेकार। ए बुद्धू, भुला गेस ओ दिन ला, जेन दिन मैं अपन जतका चीज संपत्ति धन दौलत हवे, ओला तोर नाम के हंव। आज मोर बंगला हे, मोटर गाड़ी हे, आज ले तोर नाम के हंव। लेकिन तैं तो वो वफादार कुत्ता निकले, जेकर मोर पास कोई जवाब नहीं हे। अइसे कुछ नहीं बोले हंव बाबू। अरे, ए दुनिया में मोर कोई बेटी ला नजर उठा के नहीं देखे रहिस हे। हरामजादा। कुछ नहीं बोले हंव बाबूजी। अरे, तैं ओ गंदी नाली के कीरा हरस। नहीं बाबूजी। ए, अपने इस गंदी जुबान में बाबूजी के शब्द मत, बाबूजी के मतलब समझथस? अरे दीदी के दर्जा समझथस? महतारी के दर्जा समझथस? तैं ओ नमक हराम अस, जेन थाली में खाना खाना, वही थाली के छेद करना। तोर जइसे, अबे तोर जइसे कुत्ता ला। मैं कुछ नहीं बोला बाबूजी। हम अपन मुंह के सीधा देथन, हम अपन मुंह के गौरव देथन, हम ओ इंसान हन। अरे तैं तो वो कुत्ता से भी बदतर निकले, बदतर निकले। तैं मोर घर जतका दिन। बाबूजी। ए रे नौकर। मैं तोर पैर छू के प्रणाम करत हंव। तैं मोर पाँव छुए के काबिल के नहीं अस रे नौकर। तोर अइसने दिन जाही, तोर अइसने दिन जाही रे। अउ बे साले, तैं मोर घर जतका दिन भी वफादारी कुत्ता बन के काम करे रहेस ना, हाँ बाबूजी। ओकर अच्छा सिला दिए। ये रहा तोर हिसाब किताब चुकती। आज के बाद हमर गांव में तो का, साले हमर इलाका में भी नजर आस ना, तोला भगवान दू ठन आंखी दे हे, तोला महतारी अउ बेटी बहू कखरो चिन्हाई नहीं दे का बे? जेन आज मोर लड़की ला, मोर बेटी आंखी कस काजर, मोर दुलौरी बेटी ऊपर तैं, आज तैं बुरा नजर करेस। तोर जइसे नौकर ला चूरमा भर से पानी मर जाना चाहिए। चल हट कमीना साले। अरे बाबूजी। चुप बे। साले बाबूजी मत बोल मोला। तोर जइसे 36 नौकर मोर पाँव परी। अरे भगवान, आज जे इंसान ला अपन बाप से ज्यादा मैं भगवान बरोबर मानत रहे हंव, आज मैं ओकर से कौन से गुनाह कर पाहूं? आज वो अभी मोला घर ले बेघर करत हवे। आज तो ये सोचे रहे मैं एकर घर में अपन एक तक पेट ला अपन भर लूं, अरे अपन शरीर ला तोप लूं कहिके, लेकिन हो नसीब काबिल नहीं हे भगवान। वाह रे परमात्मा, ये गरीब के आज कोई नहीं हे। ये लड़की के आवे, अरे फुटहा करम के फुटहा दाना, अब बीज गंवा गे चारों कोना। वाह रे किस्मत, आज ये इंसान आदमी जाओ तो जाओ कहाँ भगवान? आज ती आवत भगवान, अरे ऊपर वाले परमात्मा, अगर तड़प तड़प के कोई मेरन अगर पानी पसिया में प्यास के मारे मर जाहूं, आज मोर बर कोई जगह एक बित्ता जगह चुन देबे परमात्मा, एकर सिवा हमर दुनिया में कोई जगह नहीं भगवान। देख ले दाई ददा, आज ये गरीब कोने मेरन पानी प्यास तड़प तड़प के मर जाही। आज ये गरीब आज ये प्रार्थना करत हवे आप मन से, मोर बर कोई मेरन एक दफन के लिए दफन ले लूं, ये गरीब ला दफना दूं महतारी हो। अतका बार तुंहर मन से मैं बार बार अर्जी करत हूँ भाई। दे देहू दाई ददा, मांगत हवं दान वो, ये जिनगी के कारण दाई, मांगत हवं दान वो, ये जिनगी के कारण दाई, मांगत हवं दान वो। तई देवदाई मन मानत हवा दाई। आज तुही मन हो महतारी हो। देवदाई मन। अरे आज गरीब ला तुमन आज बचा लो दाई हो। ए जिंदगी। अरे ये गरीब के कोई नहीं है, तुही होथे मोर माता। आप मन मोर भगवान के रूप हो। आज मोर गरीब ला बचा लो दाई हो। अरे अब क्या बच्चों। मोरो करम हावे दगाबाज रे, मोरो करम हावे दगाबाज रे। हाजी कहीं तो रात दिन मोला अरे कोई मेरा नहीं, आप मेरा दान करो, मैं पानी बोतल पी लूँ। हाजी गरीब तुंहर सामने में हाथ पसारे खड़े हवे दाई हो। आज से दुनिया में से मोर कोई जगह नहीं है। अब तो तू ही बनो महतारी। आज गरीब ला बचा लो भाई। आज मैं तुंहर सामने में आप सबके प्रार्थना करत हे भाई हो। आज ये माँ गरीब के पूरा पूरा बचा लो भाई हो। कागज होतिस एला लिख पढ़ लेतेंव। कागज होतिस एला लिख पढ़ लेतेंव, लिख पढ़ लेतेंव। मोरो करम हावे दगाबाज रे, मोरो करम हावे दगाबाज रे। रात दिन मोला करे हलाकान रे, मोला करे हलाकान रे। आज गरीब तो हमन के सामने हाथ पसारे खड़े भाई हो। आज गरीब के पेट ल भर दो महतारी। अरे, ये भी मैं अपन जीवन लगा लूं भाई। आज ये गरीब आज दुनिया में जाए तो भाई, महतारी। आज ये दुनिया में गरीब के कोनो नहीं है भाई हो। नांगर होतिस जोत बांध नांगर होतिस एला जोत बांध लेतेंव, एला जोत बांध ले। करमा के लिखा नहीं तो जावई रे, रात दिन गरीब हलाकानी रे मोर भाई रे, हलाकानी रे। करमा के लिखा नहीं तो जावई रे, करमा के लिखा नहीं तो जावई रे, रात दिन करे मोला हलाकानी रे मोला रे, हलाकानी रे। अरे परमात्मा, आज अपने करम में का कमा रहे हो, करम के फल पात हो दाई हो। आज तुही मन मोर बर भगवान हो। आज एक देवी के रूप में आके आज मोर प्राण ल बचा ले महतारी हो। ठीक है, आज प्राण ल बचावत बचा महतारी। अरे ये रास्ता ले एक दिन हाथ मोला, ए रास्ता में कहाँ तक के जाही? ए पैसा के दान करे, ए पैसा के अपन पेट भर में दाल चावल अपन कोई में लेके अपन पेट पिकाली ताल हो दाई हो। ये तुंहर मन के बार बार प्रार्थना करत हंव महतारी हो, मोर बर तुही मन ह भगवान हो। चल जांव मैं रास्ता में, जहाँ लेगही रास्ता ला धर के जांव। देख तो, हमर घर बाबू हे ना, ओला तो पइसा ला देख के भगवा दे हवे। लेकिन हाँ, मैं भी बाप के बेटी हरंव, जब भी वो मोर संग प्यार नहीं करिस ना, मोर घर के 1 रुपया पइसा धर के ओला भी तो मैं जान नहीं धकंव। अभी तक से ये दे खैरागढ़ के आधा बिचन में गे होही, मैं हा दौड़त जावंव काबर कि अउ जतना रुपया मोर बाबू दे हे ना, ओतला ना मैं सब ओला झटक के लाहूं मैं हा। तब तो मैं भी बाप के बेटी कहलाहूं मैं हा। चल जावंव मैं हा। कुडू कुडू रे कुडुआ, चला के ला रे कुडुआ। कुडू कुडू रे कुडुआ, चला के ला रे कुडुआ। कुडू कुडू रे कुडुआ, चला के ला रे कुडुआ। कस बुद्धू। का बात हे? मैं ह ना तोला खोजत खोजत आत हंव जी। कइसे, चल ना जाबो यार। नहीं जांव। चल ना जी। नहीं जा सकंव। नहीं जा सकस? हाँ। हम तो जानत रहेन नहीं जास तेला। ए बता, ए पइसा कहाँ के? ये पइसा ले गांव बस्ती में मैं दाई ददा मन ला मांगे हंव। काबर मांगे हस? अपन पेट के कारण में मांगे हंव। बाबू पइसा दे तेला कहाँ करे हस? नहीं धरे हंव मैं पइसा। नहीं धरे? हाँ। अइसे? हाँ। आज तोला पइसा कहिथस, आज ते पइसा भूखे हस, मोर भूखे नहीं हस। ते लोटा ला काबर पकड़थस? पइसा छोड़ बाइज्जत। मैं नहीं छोड़ सकंव। समझ गेस? जइसे तोर घर ले दुच्छा आए हस ना, वइसे तोर घर ले बाइज्जत जा। अइसन तैं मोर बात ला नी मानेस, अइसन नौकर ऊपर तो जाके मैं खखार के, अइसन नौकर ऊपर मैं, हाँ, थूकथों, हाँ, थूकथों। याद आइस? कइसन संतोषी तेन याद आइस? अइसे तो नहीं समझे रहेस कि मतलब ये लड़की कइसे होही तेला अइसे कहिके। ए नोहे कि मतलब बांटी भौंरा तेन में से ढुलवा के खेल के फेंक दे। ये तो कहत लगे गौंटिया के बेटी, ये समझ गेस? मैं भी तो जानत रहेंव तोला अइसने करही कहिके। अइसन नौकर तोला पइसा धर के जान धुकू तोर पता चल का। थू! जइसे आज तोर घर ले दुच्छा ना वइसे जा। तोर मोर राम राम। लीम के डारा ले चिरैया बोली, आवत हे जोहिया पटावली। लीम के डारा ले चिरैया बोली, आवत हे जोहिया पटावली। जपत माला ओकर नाम की, जपत माला ओकर नाम की, जपत माला ओकर नाम की। लीम के डारा ले चिरैया बोली, मार चरण का। अरे जा, जा रे, समझ गे? अइसने समझे रहे रे नौकर। आज मैं अपन पेट के कारण में आज ही गांव बस्ती में भीख मांगे रहेंव। अरे मोर भीख मांगे हरे पइसा ला का लेगबे रे बेईमानिन तैं। अरे कोनो दिन में तहूं भीख मांगबे। आज ते चार समाज के आंखी ला तोपत हवस, ऊपर वाले परमात्मा के आंखी ला नी तोपस। जइसने मैं भोगत हंव, वइसने एक दिन तहूं ला भोगे ला पड़ही। ठीक हे, लेकिन मैं अपन करतब के फल ला मैं पाहूं, अपन के करतब के फल ला तैं पाबे। चल ठीक हे, अरे रास्ता तो धरे हंव मैं, ए रास्ता में अब मोर जिन जतका तक के मैं अपन चल सकंव, वहां तक के रास्ता में चलंव मैं।